नमस्ते दोस्तों, कैसन बानी जा आप सब हैं। हम आशा करते हैं सारा लोग खुश और हैप्पी होई। तो आज हम लेके आए बानी पालक के बहुत ही मज़ेदार और टेस्टी रेसिपी। सबसे पहले का कइल जी कि पालक के बढ़िया से काट के धो लिहल जी। अब एजे हम आप लोग के दिखा देतनी। एजे हम टमाटर काट के रख लेले बानी, अदरक लहसुन के कूट के रख लेले बानी, मटर छील के रख लेले बानी। एजा हम थोड़ा सा बेसन ले ले बानी और प्याज के हम एजा बारीक काट के रख लेले बानी। तो सबसे पहले का कइल जी, कढ़ाई चढ़ा लिहल जी, कढ़ाई के गरम कर लिहल जी। तो एजे हमनी के कढ़ाई बढ़िया से गरम हो गइल बा। तब का कइल जी कि बेसन के कढ़ाई में डाल दिहल जी और धीमा आंच पे बढ़िया से कि भून लिहल जी, ताकि बेसन के जोन कच्चापन बा उ निकल जाए। और एकरा के तब तक भूनल जी जब तक कि इसमें से बढ़िया से एगो खुशबू ना आवे लागी, मतलब कि सोना सोना खुशबू आवे लागी। तो आप लोग देख सकनी जे हम बेसन के बढ़िया से भून लेल बानी। एकर कलर भी पहले से ज़्यादा चेंज हो गइल बाटे। तब का कइल जी कि गैस के बंद कर दिहल जी और बंद करके एके कौनो बर्तन में निकाल के रख लिहल जी, ताकि बेसन बढ़िया से ठंडा हो जाए। अब कढ़ाई चढ़ा दिहल जी, तेल गरम कर लिहल जी। एजा आप लोग देख सकेनी जे हमनी के बढ़िया से तेल गरम हो चुकल बाटे। बढ़िया से जब तक कि तेल में धुआं ना उठे तब तक आप लोग गरम कर लेब जा। अब तेजपत्ता डाल दिहल जी, थोड़ा सा गरम मसाला डाल दिहल जी। एजा हमनी के डाल दिहल जी एगो सूखल लाल मिर्च। अब डाल दिहल जी जीरा। अब डाल दिहल जी पचफोरन। अब एजे डाल दिहल जी बारीक काटल हरी मिर्च। अब एके का कइल जी बढ़िया से तड़के दिहल जा 2 मिनट। अब पलटा से थोड़ा सा एके चला लिहल जी और बढ़िया से एकरा के चला के पका लिहल जी। अब एजे का कइल जी कि प्याज डाल दिहल जी, जौन कि हम बारीक कटले रहनी है। अब का कइल जी कि पलटा के मदद से चला के प्याज के भून लिहल जी और तब तक भूनल जी जब तक कि प्याज के कलर थोड़ा हल्का हल्का ब्राउन ना हो जाए। तो आप लोग देख सकेंगे मतलब कि भूरा कलर आप लोग देख सकेंगे। प्याज के हम बढ़िया से का कइल बानी चला के भून लेल बानी। ई तरीका से आप लोग भी चला के भून लीजिए फ्रेंड्स। अब एजा आप लोग देख सकेंगे प्याज के कलर पहले से ज़्यादा चेंज हो गइल बा। तब का कइल जी फ्रेंड्स कि अब एजा डाल दिया जी हमनी के अदरक लहसुन जौन कूट के रख लीजिए कि डाल दिया जी कढ़ाई में और चाल के बढ़िया से के पका लिहल जी। यही तरीका से आप लोग भी पका लेब जा, जल्दबाजी मत करब जा और प्याज के बढ़िया से भून लेब जा। तो एजा हमनी के प्याज और अदरक लहसुन के बढ़िया से भून लेल बनी जा। तब का कइल जी कि एजा हमनी के डाल दिहल जी टमाटर, जौन कि हम बारीक काट के रखले बनी। आप लोग देख सकेनी जा। तो चलिए जा टमाटर काट के डाल दिहल जा और अब एके का कइल जी कि चला के भून लिहल जा। कम से कम 5 से 10 मिनट भून लीजिए, तब तक कि जब तक टमाटर एकदम से मुलायम ना हो जाए। एजा आप लोग देख सकेनी जा। अब इनमें थोड़ा सा नमक भी डाल सकेनी जा आप लोग, ताकि जल्दी से सब्जी गल जाला नमक डालने से। अब एजा देख सकेनी जौन कि मटर छील के रख लेनी जा, ओके कढ़ाई में डाल दिहल जी और बढ़िया से चला के पका लिहल जी, ताकि मटर थोड़ा पक जाए और साथ ही साथ जौन टमाटर रह गइल बा वो भी बढ़िया से। तो एजा आप लोग देख सकेनी जा टमाटर बढ़िया से गल गइल बा। अब का कइल जी कि मसाला डाल दिहल जा। सबसे पहले हल्दी डालल जी। एजा मिक्स कइल हम मसाला ले ले बानी, जौन कि जीरा धनिया और गोल मिर्च सब एक ही में हम मिक्स कर ले बानी। अब एजा हमने के डाल दिया जी थोड़ा सा गरम मसाला। अब एजा डाल दिया थोड़ा सा सब्जी मसाला और एजा थोड़ा सा डाल दे बानी हम किचन किंग। अब सारा मसाला के चला के भून लिहल जी, ताकि मसाला के जौन कच्चापन निकल जाए। अब एजा थोड़ा सा पानी डाल दी, ताकि मसाला पानी के साथ बढ़िया से पक जाए। अब एके 2 मिनट चला के भून लीजिए, ताकि टमाटर सॉफ्ट हो जाए पानी के साथ। आप एजा देख सकेनी जा कितना बढ़िया से हमनी के मसाला पक चुकल बाटे। एमे बहुत ही बढ़िया खुशबू आवता फ्रेंड्स। तब का कइल जी कि मसाला बढ़िया से भुना जाए, तब हमनी के जौन पालक के काट के रखनी जा ओके कढ़ाई में डाल दिहल जी। सारा पालक के जब डाल लेब जा। अब एजा हमनी के का कइल जी कि चला के बढ़िया से भून लिहल जी। अब एके ढके के नइखे, बिना ढके ही पकावे के बा। एजा आप लोग देख सकेनी जा हमनी के जौन पालक बा बढ़िया से गल चुकल बाटे। एजा हम का करी थोड़ा थोड़ा एमे बैंगन भी डाल देलनी। अगर आप लोग के पसंद होखे त डालब जा, ना होखे त बिना बैंगन के भी बना के खा सकेनी जा। अब एजा बीच बीच में चलावत रहे के बाटे। यही तरीका से पलटा से आप लोग देख सकेनी जा पालक पहले से ज़्यादा गल चुकल बाटे। आप लोग एके ढके के गलती मत करब जा, ना त का होई कि जौन पालक बा एकदम से काला पड़ जाई। ए वजह से पालक के कभी भी ढक के ना पकावल जाला। अब लोग देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया से लपटपट हमनी के सब्जी बन के तैयार हो चुकल बाटे। ई देख सकेनी जा पालक भी बढ़िया से गल गइल बाटे। तब का कइल जी कि जौन हमनी के बेसन के भून के रख रहनी जा, तो 2 बड़ा चम्मच एमे हमनी के डाल दिहल जी। तो देख सकेनी जा मसाला बढ़िया से पक चुकल बा, साथ ही साथ जौन पालक वो भी बढ़िया से गल गइल बा। तो चली जा बेसन डाल दिहल जा। तो बेसन हमनी के डाल दिहल जी, जितना सब्जी होई ओकरा हिसाब से आप लोग बेसन डाल देब जा। बेसन डालला से का होई कि जौन एकर टेस्ट बने एकदम से बदल जाई और जौन सब्जी बा हमनी के एकदम से पनीर जैसा लगी, जैसे पनीर की सब्जी खानी जाए और ओमे जैसे टेस्ट आवेला वही तरीका के इस सब्जी में भी आप लोग के टेस्ट आई। तो आप लोग देख सकेनी जा है जा हमनी के सब्जी के बढ़िया से भून लेल बन जा। जौन बेसन वो भी बढ़िया से पाक चुकल बाटे, देख सकेनी जा आप लोग। चली जा थोड़ा सा नमक डाल दिया जा। तो नमक अपना अनुसार डाले जा, जैसन सब्जी में नमक रखल चाहते हैं जा ओकरा हिसाब से। तो देख सकेनी जा फ्रेंड्स कितना बढ़िया हमनी के सब्जी बना के रेडी हो चुकल बा। तब एजा का कइल जी कि 1 गिलास हमनी के गरम पानी डाल दिया जाए। एजा हमनी के सब्जी में गरम पानी यूज करे के बाटे, ठंडा पानी नइखे डाले के।
आप लोग देख सकें जा सब्जी के टेस्ट एकदम से बदल चुकल बाटे। और ये जो हमने के सब्जी के उबल के पाके दिहल जाए कम से कम 10 से 20 मिनट, ताकि सब्जी के जो पानी बा वो निकल जाए। आप लोग देख सकें जा फ्रेंड्स कितना बढ़िया कलर आयल बाटे सब्जी के और बहुत ही बढ़िया खुशबू भी आवत बाटे। तो इस तरीके से आप लोग हमारा कला पे जरूर ट्राई करब जा। अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देव जा, ताकि हमारा अगला वीडियो की नोटिफिकेशन आपके सबसे पहले मिले। तो ये आप लोग देख सकें फिर धनिया पत्ता डाल देले बनी। आप लोग जब कस्तूरी मेथी भी डाल सकें जा, अगर आप लोग के पसंद होके ना होके तो बिना मेथी के भी बना सकें जा। तो एक टेस्ट आप लोग खाए जाना तो आप लोग भुला ना पाए जा, काहे कि पनीर भी ये सब्जी के आगे फेल लागेला, काहे कि बहुत ही चटपटा और यूनिक सब्जी बाटे। तो हमारा कला पे एक बार जरूर ट्राई करब जा और अपन अनुभव हमके शेयर करब जा, और प्लीज़ हमके कमेंट करके बताएब जा कि आप लोग के सब्जी कैसन बना रहा। तो चलिए जब एगो प्लेट में आप लोग के हम निकाल के दिखाओ तनी कि आज की हमने के सब्जी कैसन बनल बाटे। देखिए आप लोग रोटी पराठा के साथ खा सकनी जा। चलिए जब तड़का लगा दिया जाए तो जीरा से हमें जब तड़का लगा दिले बनी, थोड़ा सा कि हम सोया से सजा देतनी। आप लोग मलाई भी डाल सकनी जा। आप लोग के घी ज़्यादा पसंद होके तो घी से भी हमें तड़का लगा सकनी जा, काहे कि जो टेस्ट बाटे एकदम से बदल जाए। और सब्जी जोन बा एकदम से यूनिक बनल बा। तो हमारा कला पे एक बार जरूर ट्राई करब जा और अपन अनुभव हमके शेयर करब जा। और अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं कीजिए कले तो प्लीज़ लाइक शेयर सब्सक्राइब जरूर कर देव जा। हमके कमेंट करके जरूर बताइए जा कि ये वीडियो के आप लोग कौना देश से देखत हैं जा, ताकि हमके पता चल सके। तब तक खातिर बाय बाय, फिर मिलल जी कल एगो नया रेसिपी के साथ। थैंक यू सो मच फ्रेंड्स हमारे वीडियो देख